जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हूँ खबर 36 मा। आगू बाढ़त हन अउ देखत हन खबर मन ला। राज्य सरकार के कई महत्वपूर्ण योजना म ले एक नरवा, गरुवा, घुरवा अउ बारी के क्रियान्वयन पूरा प्रदेश म करे जावत हे, जेमा गरुवा यानी गौवंश के संरक्षण प्रदान करे बर गांव-गांव म गौठान के निर्माण करे जावत हे। यही क्रम म मस्तूरी विकासखंड के ग्राम पंचायत चिल्हाटी म घलो गौठान के निर्माण 5 महीना पहिली करे गए रिहिसे, जेमा मवेशी मन बर शेड, पिए बर पानी के टंकी अउ वर्मी कंपोस्ट टंकी आदि के निर्माण करे गए रिहिसे, जेला बीते रात अज्ञात असामाजिक तत्व मन तोड़फोड़ करत हुए शेड ला आगी लगा दिन। ए आगजनी अउ तोड़फोड़ के घटना ले गौठान पूरी तरह ले क्षतिग्रस्त हो चुके हे। उहें, लाखों के शासकीय राशि के भी नुकसान होए हे। मामला म ग्राम सरपंच लक्ष्मीन बाई सहित पंच मन थाना म पहुंच के शिकायत दर्ज करा हे अउ मामला म दोषी मन के खिलाफ सख्त कार्यवाही के मांग करे हे। 31 दिसंबर के रात के शासन के द्वारा 10 एकड़ जमीन में गौठान निर्माण के लिए पैसा स्वीकृत किए गिस, जेमा 11.5 लाख रुपए स्वीकृत होइस, जेमा ये चबूतरा निर्माण करे गिस। चबूतरा और भी अन्य बने हवय, वर्मी टैंक वगैरह सब। और चबूतरा ल रात में आके ओदे जला वला दिन, आग लगा दिए गए। लगभग कतना के लगभग नुकसान? ये 2 लाख रुपए का नुकसान है, 2 लाख 2.5 लाख के लगभग आसपास। तो आप मन ला का लगत हे कि कोन मन अइसना घटना ला अंजाम दिए? अब मोला तो शंका ये लगत हे कि मोर गांव में ही बहुत आदमी के बेजा कब्जे हटवाए हे, ओमन मोर ऊपर कार्रवाई भी करे हे, अजाक थाना में, पचपेड़ी थाना में, एसपी में। तो मोला ये लगथे कि बदला के भावना से उही मन आग लगाए। रिपोर्ट कर दे आप? नहीं करे, अभी जात हूँ रिपोर्ट कर।